The final piece this evening is a very special one, the Bhairavi Shatakam, a devotional hymn dedicated to goddess Bhairavi, a form of the divine feminine. The Shatakam is a powerful chant and is an adaptation from the Saundarya Lahari of great saint Adi Shankaracharya, one of the greatest Indian philosophers. The hymn praises various aspects of Devi and her manifestations. She bestows us all with blessings in this life and beyond. The song has been composed by Sounds of Isha from their album Ya Devi, released in 2010. Bhairavi Shatakam in Lavangi Ragam and Aditalu. Doing the Bhairavi song was actually Amma's idea. Our family has been part of the Isha Foundation for a very long time. We ourselves have participated in many of the programs such as the inner engineering. We got to experience some great art and music, and we do listen to a lot of songs from the Songs of Isha. The Bhairavi Shatakam is a fast-paced song and requires a lot of balance and strength. And the three of us put in a lot of thought into each movement and tried to make it meaningful. Amma, this song is dedicated to you. Our number one supporter. भैरविशाम्भवि चन्द्रमौलिरबल भैरविशाम्भवि चन्द्रमौलिरबल भैरविशाम्भवि चन्द्रमौलिरबल पर्णा उमा पार्वती काळिकै भवती शिवा त्रिनगरी कात्यायनी भैरवी सावित्री नवयौवना शुभकरी साम्राज्यलक्ष्मी प्रदा चित्रोऽपि परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरवी मोहिनी देवता त्रिभुवनी आनन्दसन्दायिनी वाणी पल्लववाणी वेणुमुरळि गानप्रियालोकिनी कल्याणी मुडुराजबिम्बवदन ओम्याक्षसंहारिणी चित्रोऽपि परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरवी रुद्रिणी भद्रकाळि बगळ ज्वालामुखी वैष्णवी ब्रह्माणी त्रिपुरान्तकी सुरनुत देदीप्यमानोज्ज्वल चामुण्डा श्रितरक्षपोषजननी दाक्षायणी वल्लभी चित्रोऽपि परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरविशूलधनुकशाङ्कुशधरी अर्धेन्दुबिम्बाधरी वाराही मधुकैटभप्रशमनि वाणीरभासेविता मल्लाद्यासुरमुख्यदैत्यवधनि माहेश्वरी चाम्बिका चित्रोऽपि परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरवी सृष्टविनाशपालनकरि आर्याविसंशोभिता गायत्री प्रणवाक्षरामृतरस पूर्णानुसन्धिकृता औङ्कारी विनता सुधार्चितपद उत्तरदैत्यापदा चित्रोऽपि परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरवी शाश्वतरागमादिविनुत आर्या महादेवता या ब्रह्मादिपुटीलिकान्त
श्रीलिंग भैरवी रामचंद्राय जनकराजमनोहराय वामकाभीष्टदाय महितमङ्गलम् रामचंद्राय जनकराजमनोहराय वामकाभीष्टदाय महितमङ्गलम् कौसलेशाय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् चन्दनानुचर्चिताय हारकटकशोभिताय भूरि मङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् देवकी सुपुत्राय देवदेवोत्तमाय भावजा गुरुवराय भव्यमङ्गलम् कुण्डलीकाक्षाय पूर्णचन्द्रवदनाय अण्डजावाहनाय रतुलमङ्गलम्